नैना, रोटी पूगी बेटी? क्यां तै? मन्ने यो ए काम, रोटी पोऊंगी तड़के तड़के, और किमे काम कोनी के मन्ने करना है? तो बेटी, टेम तो देख ले, 11 बज रहे हैं, रोटियां का टेम होए रहा है। मन्ने नहीं बेरा इस बात का के 11 बज रहे हैं, पर नू ना आते सिर पे चढ़ जाओ। एकली करण आली हूँ इस घर में। बालकां की तरियां एक बात की जिद्दी ना बांध्या करो। तड़के पाणी आ गया था, वो भी मन्ने भरया। तेरे तो यो सुख भी कोन्या, पाणी ए भर देवे। आए, मैं डांगरां ने पाणी प्या के ल्याया जोहड़ पे। तो घणा बड्डा काम कर दिया, डांगर तो अपने आप ही गए थे अर पी आते। अच्छा, खूह कोन जांगे? खूह जांगे, रहण दे बस। ये बिना बात की बात मत करया कर के तू ए सब घर ने सांभ रहा है, तू ए तो किमे ना करता। सवेरे चाह की कही, जिद उठी हूँ, चाह भी ना बणाई तन्ने। तो मैं क्यों करूँ सारा काम है? तू बणा लिया कर चाह अपनी, एक घूंट चाह की भी ना बणती के तेरे पे? बूढ़ा हो रहा है, पर ना, बालकां आली जिद करनी, तू ए करके देवेगी सब किमे। बहू हूँ इस घर की, नौकरानी कोन्या। मन्ने के नौकरानी बताई है बेटी? काम तो थम इसा ए कर रहे हो कि मैं इस घर की नौकरानी हूँ, पर नू ना बणू नौकरानी जुकर थम सोचो हो। ए ठीक सै बेटी, तेज ना बोले, तेरा टेम लागे जिद पो दिए रोटी। बार बार में मेरे तै टोकण की जरूरत ना है, मन्ने बेरा कौन सा काम किस टाइम करना है। ठीक सै बेटी। दिमाग खराब कर दे तड़के तड़के। बण जा जिब बता दिए। बता दूंगी, वा बुढ़ली तो मरगी, संभाला ना गया अपना बुढ़ा। खून पी लिया, बेरा नी कद मानेगी, सारा टोपिया फूक दिया। के गोबर खांदी हांडे है, कित जा रही थी? माँ, सिलाई आली कै जा रही थी। 2 घंटे हो गए और वो दूध सारा जला दिया। किमे याद राख लिया कर। माँ, तावळ तावळ में भूल गई, गलती तै गैस चालू रह गया था। तेरी गलती के कारण इतना नुकसान होण लाग रहा, वो ना दिखता तन्ने? माँ, तावळी आ जाऊँ, वा सिलाई आली मेरे तै नू बोली, तेरे सहारे मेरा जी लाग जाए, ज्यां तै दो घड़ी बैठ गई उसके गेल्यां। जी लगाण खातर रखे तू किसे का? तेरा मायका कोनी यो, सासरा है, कायदा में रह ले उरे। आए माँ, मैं के फिर गलत चालू हूँ, कायदे ते रहूँ हूँ। मन्ने नू कही है, हैं? इतनी जबान लड़ावै तू, शर्म कोनी आवै? घर ने रह लिया कर, डक डक करते हांडी ए जागी। माँ, आपका सारा कहा तो मैं मानू ए हूँ, एक आधी गलती हो भी जा, आप मन्ने हर बार नू क्यों सुणाया करो? सुणन जोगी है तू, तेरे कर्म इसे हैं के यारां तै मिलण जा है, ले है तैयार होके ने अपने चली जागी घर तै बाहर। घणे काम होवे है लुगाई ने घर ने। माँ, थोड़ी सोच समझ के तो बोल लो। तेरे छोरे की बहू हूँ मैं, आपने या बात ना कहनी चाहिए। इस घर की इज्जत हूँ मैं भी। इज्जत है ना, तो बहू की तरियां चाल, ठीक? उरे की छोरी कोनी तू। मन्ने के कर दिया फिर? और के करके मानेगी? मन्ने के कर दिया? घर में कति भी ध्यान कोनी। भाज ले है बाहर ने मुंह ठा के ने। इब पैर में के आग लगवा आई? कुछ ना माँ, ठोकर लाग गई थी मेरे। या ठोकर तेरे नहीं, म्हारे लाग रही कर्मां में। तन्ने काम तै बचण का बहाना चाहिए। ठीक है माँ। साची बात कह दी तो मुंह पाट्या ए कोनी, तेरे के फर्क पड़ेगा? बेलखणी, काम कर लिया कर आगे हो के ने। खा ले, क्यों नखरे करे है? बाबू, उरे लाग्या रह के, रोटी कोन खाणी? रोटी खुआ दी भाई तेरी बहू ने। के हो गया? होया के कोनी, घर ना गया था, सर पर चढ़ गई बहू जांदी है। बोली, मन्ने तो 70 काम करने पड़े हैं, तन्ने जिद्दे भूख लाग आवै है। बाबू, तन्ने उसका बेरा है, वा जिबे छो में आ ज्या है, उस पर काम तो बनता कोनी, उसका बुरा ना मान्या कर तू। एक तो थारा आगा आगा काम करां भाई, फिर दो बात सुणन नै मिले। बुढ़ापा में ये दिन दिखाणे थे के? बाबू, तू उसकी क्यों गोळ्या करे? मैं तो किमे कोन कहंदा ने, पड़ी रहण दे उसने, किमे कहो सुण लिया करे। तो बेटा, रासर की बात सुणी जाया करे, बेरा की नहीं। बाबू, जब मैं उसने किमे कहूंगा तो वो आपकी माँ धोरै फोन करेगी, फिर वा मन्ने चार सुणावेगी। जब तू न्यू चाहंदा हो तो मैं जांदे ही कह दूंगा इब। या बात तो ठीक है भाई, इसे बात का डर लागे है, नहीं तो जवाब मैं भी दे सकूं था। छोड़ बाबू, तू सुणे ना कर उसकी, किमे कहवै ना तू लिकड़ जाया कर। रोटी देओ तो ठीक सै, नी मैं आके घाल दिया करूंगा। वो व्यापारी आए थे, अर या गां की कह थे, बेच द्यूं के? के करेगा बाबू बेच के? रुपये आवेंगे वो खराब हो जाएंगे, ये दूध पी ले। हाँ। मेरा भी जी कोन करा था, मन्ने उसतै या कही थी, छोरे तै बूझूंगा पहला। छोड़, कै एक लगाऊं थे? किम्मे कोन लांदे, 12,000 रुपये लावै था। ना, फिर ना बेचिए। ठीक सै, इनका सारा मेरा भी टाइम पास हो जाए है। और किमे करवाऊं, काम रह रहा हो तो? काम तो सारा कर दिया। पूगी के रोटी बे? पूरी है, चल खावांगे। और मेरी तो आड़े भेज दिया कर भाई, खामखाई ना घर में कलेश हो है। आ जा, मैं हूँगा तो किमे कोन कहूँगा, पाछे तै कहवै है तन्ने। ए माँ, मेरा तो जमा ए दिमाग खराब कर राख्या है। कितनी सहन करूँ मैं इस बुड्ढे की? ठीक कहवै तू, मन्नै तो यो ही काम करणा पड़ेगा। काटिए फोन एक बार। करूँ माँ मैं, फिर बताइए मन्नै सारी बात। के जी में थारे? म्हारा तो किमे जी में कोनी यार। ना बता दियो किमे जी में हो तो। कितनी देर होगी मन्नै फोन करे नै, आया क्यां तै कोन्या? बाबू धोरै घेर में चल्या गया था। के अपणे बाबू की धोक मारण गया था? मैं जरूरी कोनी के तेरे खातर, वो जरूरी हो गया? मेरे खातर दोनों जरूरी हो। अर तू नू बता, बाबू नै रोटियां नाटी तू? मैं क्यां नै रोटियां नाटी हूँ, पड़ी थी रोटी खा लेता। रात की थी पर वो, मन्नै बणाई ए ना थी बे। तै खाओ रात की? तो मन्नै तेरे बाबू तै नू भी ना कही रोटी खा ले, मन्नै तो इतना कही मन्नै ना बणाई। तो यार या ही शिकायत लगा दी के उन्नै? वो चाहता कोनी के अपणे छोरे का बसाणा? छो मनाओ एक तो। नू बता, आपां तीन आदमी हाँ, तू तीनां की रोटी कोनी पो सकदी? या ए मैं कहूँ हाँ, पर तीन आदमी है, जब मैं चली गई ना अपणे घरां, रोवेगा सारी जिंदगी माथा धर के। नैना, गुस्सा मत ना आवे, बात सुन। जब तू घर में रहोगी तो काम तो करणा पड़ेगा यार, बाहर का कौन करके जागा? जब थमनै बेरा है कि सारा काम मन्नै ही करणा, फिर क्यों मेरे सर पे चढ़्या करो बिना बात? ओहो यार, तेरे ती समझाणा, ऊँट रेल में बिठाणा। तो मत समझाया करो, मैं थारे तै कहूँ के मन्नै समझाओ, तम ए समझ जाओ दोनों बाप बेटा। अरे तू छो में क्यों आओ यार, ले हर छो में आ जा है। मेरे तै किमे कहण की जरूरत नहीं है तमनै, समझ गए? कि अपणे बाबू की सुण सुण के मेरे तै आके कहो हो, नू ना सोचियो मैं थारे तै दबू हूँ, दबती कोन्या। मैं दबण लाग रहा यार। रोटी घाल दे मेरे, चाल। घालूं सूं, जब सारा काम ए मन्नै करणा तो जरूरी है डीसी बण बण के आओ। के बात स्याणी, किस तरह मुंह सुझा रही है? के बात होगी? के मुंह सुझा रही हूँ? भगवान ने मेरी किस्मत इसी लिख राखी है जिसमें मन्नै रोणा ही पड़े। पीछे मेरे माँ बाप तो हैं कोनी, भाई भाभी ने मैं दुखी करी। अरे मन्नै सासू भी इसी मिली है जो मन्नै कदे बेटी की तरियां ना राखती। फिर समझा तो मन्नै भी ली, माँ मानदी तो कोनी। इब लड़ाई करूंगा, तड़कै लोग नू कहंगे, बाप रह्या अमर, माँ इब सुहांदी कोनी, सारी बात बहू की मानै है। मर तो मैं गया, उन्नै पड़ूं तो कुआ, उन्नै पड़ूं तो झेरा। मैं के करूं फिर, मैं कित जाकर मरूं? कोई बात कोनी, इब तन्नै ओटणी पड़ेंगी माँ की। के तन्नै या गाल बको, के या तेरे डंडके मारो। मन्नै कद ना ओटी, मैं अपणी धर्म की माँ समझ के आगे आगे काम करती रहूँ। जो मन्नै कहे, मैं सारी सहती रहूँ, और इसके बाद मैं के करूँ? कोई बात कोनी स्याणी, माँ कै समझ में आ जाएगी। ठीक सै, पहले भी या न्यू ए राख्या करदी मेरे गेली, दादी गेली भी, इसकी आदत खराब सै। ठीक, जिस दिन इसके हाड़ पां टूट जाएंगे ना, खाट में पड़ जाएगी, उस दिन समझ में आओगी। इतना कोनी आओ के तू गाम नै लिया, तो भी कोनी मान्या किसी की। एक बात बताओ श्याम, माँ नैना ने भी तो अपनी छाती कै लगा कर राखे है कि मेरा जी ना जळता होगा कि मन्नै भी उसकी तरह ही प्यार करे। मैं तरसूं हूँ माँ के प्यार खातर। मैं तो पागल हो लिया, ठीक सै, तेरी मानूं तो मर, माँ की मानूं तो मर, बीच बिचाळै फंस रहा हूँ मैं। तो आप माँ नै समझाओ। समझा दूंगा, कहण लाग रहा बार बार। जय हो माता रानी, सबका भला करिए। ताऊ राम राम। राम राम भाई। आड़ै के करो हो? बस बूढ़े हो गए, या थोड़ी बहुत जिंदगी बच रही है, माता चरणां में काट द्यां। के बात ताऊ, तू तो तावळी हार मान गया। इब तो 20 साल और जीणा था ना। डिम्पल, जमाना बदल गया, इब बुढ़िया की जरूरत कोनी घर में। क्यां तै बुढ़िया की जरूरत कोनी? मेरे माँ बाप भी तो हैं घर नै, जै इतनी सी भी चूं कर जाओ ना, कान पै मारै हैं। अर रही बात, थम तो इब जवान पड़े सो। भाई, सारी औलाद तेरे बरगी कोनी। वा म्हारै बहू आसा आ रही। टूक मांग लूं तो जी ना आवै है, चाह पाणी कह दूं तो सिर फोड़ण आवै है। के करूं भाई? भाई ताऊ, उसका तो देख, थमनै समाधान काढणा पड़ेगा, मैं तो किमे नहीं कह सकदा। अर ना छोरा की मानदी, छोरा का भी कसूर कोनी काढदा मैं। वो किमे बोलै है, धमकी दे, म्हारै घर नै चली जांगी, थारा जलूस काढ दूंगी, 112 फोन कर दूंगी। अगले घरक्यां नै बुला ल्यो। कई बार कह ली उसकी माँ तै ही, वा तो न्यू कहै, म्हारी छोरी में कसूर कोनी। साची पूछै ना ताऊ, टेम खराब आ रहा है अर सब किमे इन फोनां नै बिगाड़ दिया। के करां, के ना करां, सब किमे उड़े बता देंगे। न्यूए चल रहा म्हारा घर में। जिस टाइम भी देखूँ हूँ, वा बहू कान कै फोन लगाई राखे है। माँ इब नू करूँ हूँ, प्रतीक नू बोल्या, मेरा सुसरा नू बोल्या। अरे भाई, किमे उसकी पैस नी चालै नै, तो फोन मेरे कान कै ला दे है। और प्रतीक की सासू इतनी सुणावै है, तमने सुहांदी कोनी, अच्छी कोनी लागदी, एक बहू है। ताऊ, इसका एक समाधान हो सकै है, कै तो इसने घर नै भेज दो, अर कै भाई अगले नै बुला लो, ना तो कोई राह घाट कोनी लिकड़ै। किसने बुला ल्यां? रांड लुगाई सै, आदमी तो कोनी कोई घर में। संदीप रहा, उसने बुला ल्यो। वो बालक सै, उसने क्यों चिंता करावां? समझण की कोशिश मैं तो थारे धोरै काम आया था। बोल। वो नई भैंस ले आया, उसने देख के, दूध कोनी देंदी वा। सच्चे बूझण डिम्पल, ये मेरा दिमाग कोनी चलदा, खोपड़ा खराब हो लिया जमा। तो और कोई जानकार हो, बता दे। रुलियन ले जा, वो बता देगा। ठीक सै तो रुलियन लेके जाऊँ फिर। और इस बात का जिक्रा ना करिए हमारा घर में, नहीं फिर खड्डा बजेगा। क्यां ताऊ, मन्ने क्यां जिक्रे करने? वो बहू इसी है हमारा गुस्सैल। जय हो माता रानी, सबका भला करिए। ठीक सै बेबे नैना, ये मैं जाऊँ हूँ, सामान भी ले जाणा मन्ने। अरे संदीप, क्यूकर दुखी हो रहा है? आया है, चाय पाणी रोटी खा पी के जाइए। दुखी तो ठीक हो रहा हूँ, वो इंजन जाम हो गया चलदा चलदा, वो गेहूं सूखण लाग रहे हैं, 4 दिन हो गए, काले हाथ उस्से के गेली कर रखे हैं। आ भाई, तेरे हर बारी घर तै लागै रपिये, किमे बचता ना बाचता, छोड़ दे खेती नै, किमे और देख ले। और के कर ल्यूं, भैंस बांधी थी, उनमें नुकसान होया, घोड़ी ल्याया, दूसरे दिन वा मर गई, दुकान करी, उसमें आग लग गई। इन्हें घर में यो कैस रहोगी ना, न्यू ए नुकसान होगा। न्यू भगवान का वास्ता कोनी होया करदा, 24 घंटे महाभारत जगी रहो ढूंढ में। तो भाई तेरा घर है, तू संभाल। फिर मैं तो संभाल रहा हूँ, तेरी माँ कोनी टिकण देंदी। उठदी भी, बैठदी भी, खांदी भी, पींदी भी, ताने लड़ाई, बाहर जाओगी, बाहर का छो आंधी उस पर तार देगी। मेरी बात सुन, तू घणी अपनी बहू की मेर ना लेवे, दोनों ने समझाया कर। अर घर में तो लड़ाई चलती रहे है, के टेंशन लेनी घर की भी। तो भी घणी माँ की उम्र ना भरे, कम कोनी हुआ, ठीक सै, मन्ने बेरा है। अरे कोई बात ना, मैं चालूंगी, 2-3 दिन मैं डटकाऊंगी। तू के करेगी, बावली हो रही है के? यार इनकी रोटी कौन पोगा? ये दुखी हो जाएंगे। क्यां तै रे, तमने के बेच राखी हूँ मैं इनके, जो याड़े पड़ी रहूं, अपने घर ने ना आऊं? बेचण वाली बात कोनी, ब्याह दी थी बेबे, ठीक सै, अपना घर संभाले। और ये घर घर चालूंगी मैं तो, मेरा जी ना लाग रहा। 3-4 दिन मैं भी डटाऊंगी, मन्ने भी सांस आ जाएगा, सारा दिन काम लागी रहूं याड़े। तू एक साल में 10 बजे आया हुआ, तेरी भाभी ने 2-2 साल हो जाए, वो तो कितने नाम लेंदी, तो मैं बेच रखी हूँ। भाभी किमे कोन्या आगा पाछे, माँ माँ कोनी, बाप बाप कोन्या, भाई भाभी है, कौन किसका भाई भाभी हो? अरे इब्बे तो मेरी माँ बैठी है, चालूंगी मैं। बात सुन ले, मैं धक्का कोनी ले जाऊं, मौसा कहेगा तो ले जाऊंगा, उलाहण वाला काम संदीप कोनी करया करे। हाँ तो पूछ लिए, मैं तो उनकी भी ना मान्या करूँ, ठीक है? वो नहीं मानती ना, वो नाट गया तो बेशक ना वो करिए। यो उनकी क्या सुनूंगी जब मैं? कह दिया ना, मैं बात कर लूंगा और मन्ने वार ना करे, सामान भी ले जाना, दिमाग खराब हो जाएगा गेल ना। चालूंगी, पहले उससे तो बात कर ले तो। किस ते बात कर ले? ये बोला दिमाग खराब करने ला रही। इंजन का सामान लिखवा रखा मिस्त्री ने, और भूल जाएगा अड़े। तो मैं तो चालूंगी ना, फिर एकली आऊंगी, तू आ यार। ए बुआ, तू आज ना आवे, फिर आ जाइए कदे। अच्छा सै, माँ तै बताऊंगी तेरी तो मैं। बेइज्जती और करवा दे मेरी आके ने, को प्यार तै नहीं बोला कदे भी। सूख गया भाई ये तो। मौसा राम राम। राम राम संदीप। ठीक सै? हम तो ठीक सां, थारी बताओ। हो रहा टाइम पास भाई। के बात, दिख्या कोनी, घणी बार होगी मन्ने तो आया ने। घर ने के काम है बेटा, प्लाट में रहा करूँ डांगरां धोरै। न्यू कहूँ था मौसा, नैना न्यू कह 2-4 दिन जा आऊँ भाई घर ने। बताओ ताम, जै कहंदे हो तो मैं ले जाऊंगा, और नाटोगे तो फिर टाल सै। बेटा, नैना नै कह दी, फिर तो वा जावेगी, म्हारा कहण तै के रुक जाएगी? देख मौसा, जब ताम राजी होगी भेज दियो, पाछै उलाहणा ना दियो के धक्के तै ले गया। कोई बात कोनी, हांड आवेगी 2-3 दिन। चलो मैं कहूँ हूँ, कर लेगी बैग तैयार। थोड़ा समझाया करो इसने, बालक बुद्धि है, छोटा बड़ा समझदी कोनी किमे भी। मौसा, समझा तो इतनी बार ली, पर बेरा नी दिमाग में के बड़ रहा है, मानदी ए कोनी। या तो ठीक सै, तू बात कोनी समझे मेरी। तेरी माँ के बारे में कहूँ हूँ, सब दिन फोन पर लागी रहे, न्यू थोड़ी ना होया करे। मौसा। छोरी ब्याह दी, थ्या दी, मैं घर नै तो रहंदा कोनी, सब दिन ओड़ै खेत में और डोलियां नै काटी जा हाँ, सांझ नै आके बड़ूं हूँ। ये मन्नै के बेरा है, कितनी बार बात करें, कितनी बार नहीं। तू ही समझदार हो रहा है, जित तेरे ती कही है, न्यू घर नहीं बस्या करें। चलो मौसा, ओ घर आला फोन की रांद काट दूंगा मैं। एक बार रिचार्ज कराऊं कोनी, बंद करके संदूक में घेर दूंगा। बंद तो क्यों करे बेटा, के बेरा किसका आ जा। चलो, रोटी पाणी खा ले तू, फिर चले जाइयो। मौसा, रोटी तो खा ली, वो इंजन खराब हो रहा है, 4 दिन हो गए, सामान लेण भी नहीं आया था, फिर मैं आया हुआ, थोड़ी बार उरा फेट जा, ए या न्यू बोली, मैं भी चालूंगी भाई, मैं भी चालूंगी। कोई बात ना बेटा, जा कह दे, तैयारी कर लेगी। चलो, कहूँ मौसा। ये तो आ गई, घल गया होगा घी सा। मेरा तो घी सा घल गया। जब बाबू नाट भी जावै ना, तो भी मन्नै तो आणा ही था, क्योंकि मैं उनकी सुणूं ए कोनी अर। हाँ, तू तो किसे की कोनी सुणदी। भाई, 5 महीने हो गए थे मन्नै आए नै, मेरा के जी ना भरता घर नै आण तै। 10-10 साल भी हो जाए जाई, वो तो किते ना मरदी। कोई ना, ये मेरे को लड़ाई ना करे। तेरी बहू चाह पाणी कोनी प्यावे के, नुए रखेगी के? प्या देगी चाह, किमे काम लाग रही होगी। फिर काम नै छोड़ भी सके है, दिखता कोनी उसनै मेहमान आ रे घर नै, इज्जत करनी कोनी जानती के घर क्यां की। हो रुक जा तू, इसी अंबानी का कोनी आ रही, ठीक सै, याने धक्के खा दी 2 साल पहले। घणा मत बोले, सारे तो अपना घर अंबानी का ही होवे है, समझ गया? सही कह है या। माँ बाप के घर नै जो आदमी आ जावे ना, वो अपने आप नै अंबानी समझण लाग जाया करे। बढ़िया। है ना? हाय, बताई भी कोनी तू आओगी। माँ, राम राम। राम राम। वो कौन सा ढोल लिया और माटा पर? बता नहीं। रहण दे, खाण पीण का बनवा के तैयार राखूं इसके खातर। इसकी बन्नो नै पाणी का गिलास तो दिया भी कोनी, इतनी 1 घंटा हो गया। हाँ। तेरे हाथ कट रहे हैं के? ले, बहू बीच से कहे, ठाए ठाए घूम ले उसनै मरकली सी नै। ए, घणी ना बोले, बाहण है ना, बाहण की ढाल रह ले। फालतू बोली मुंह पर भी थप्पड़ आवैगा। छोटा है मेरे तै, तमीज तै बोले, घेटी बोच के मार दूंगी, ताबूत भी नहीं मिलेगा तेरे ती तो। सही कह है, तेरी बहू नै ना शीशा में जड़वा दे, ठीक, सवेरे शाम पूजा भी कर लिए उसकी। माँ बेटी आ गई, किसे नै बोलण में कोनी जाण दे, ठीक सै, इतना भी ना हम दुश्मन दिखाएंगे। अरे चला जा तू, क्यों सर में दर्द कर रहा है? बतलाण देगा माँ गेले? पिट के मानेगा के? ओ हैं? ओ कालू मिस्त्री आड़े है के, ले जा खेत में, भूखी मरेगी जमा दाणे सूख गए तो। मैं क्यों मरूंगी? और के, इंजन खराब हो रहा है, 5 दिन हो गए, इतने रुपये दिए हैं। फिर तो काम पे ध्यान दे नै, के करे घर नै? अच्छा, ये दूसरा दिन फिर खराब हो गया हो, मेरी गलती है क्या माँ उसमें? तो संभाल के रखा कर चीजां नै, तू औरां नै सौंप दे अपने काम। मैं तो इसतै बढ़िया अपने घर नै ठीक थी। ताम तो नाट जाओ, थारा तो काम चाल जे है, मैं नाटूंगा तो मेरा तो काम कोनी चाले। तो चला ले, वा कमाई मैं अकेली खाऊं हूँ, थम ना खाते किमे भी। मन्नै तो नू लागे माँ, इसकी बहू सिखावे इसनै फुटबॉल से नै। वाए दे उसनै या शिक्षा, उसकी मैडम बण रही है या। तू चिंता ना करे माँ, इब माँ आगी ना, मैं देखूंगी इसनै किस तरह काम ना करेगी। देख ले तू, मेरे तो कति छाती के पैर लगा रखे इसनै। बोल बोल के पागल हो जाऊं हूँ, कदे पार्लर में जागी, कदे सिलाई आली के जागी, कदे बाजार में जागी, घर का काम चाहे पड़ा रहो। मन्नै तो नू लागे माँ, इब भी वा हांडणे जा रही है। और तू छोड़ चिंता, मन्नै तो वो बुड्ढा ही सुधार दिया, इसकी तो के औकात। ठीक सै, मैं भी नुए चाहूँ हूँ, या बहू लाइन पे आ जा। कोई ना, वो तो बनावे कोनी चाह पाणी, मैं ले आऊँ पाणी और चाह चढ़ा दूंगी। तू बैठ ना, मैं बना दूंगी, पाछे कर लिए काम, इब तो तू आई है। के करूँ माँ, थारी बन्नो काम की हो ना, मन्नै तो जरूरत है ना किमे करण की। तो अकेली मैं ना गई थी देखण, तू भी गई थी। दीदी, खड़े हो। तू मन्नै मारणा चाहवे है के? जुकर तू सोचे है नू ना मरूं मैं, के मेरा हाथ पैर तोड़ना चाहवे है? आप गलत सोचो दीदी। इस जबान लड़ा है, जबान लड़ाओ। और मारूं मैं इसके। के बात? इसकी सुहाण कोनी के? या इस घर में आगी तो? 2 दिन रुकण के आगी, पर ये तो मन्नै मारणा ही चाहवे है, नू ये कह देती। हैं? सुधर जा, नहीं तो अच्छी बात नहीं होगी। यो ना सुधरे। दीदी, मन्नै के बेरा था आप भी आ जाओगे। बेरा तो तन्नै सब था, पर तन्नै जानबूझ के करया यो काम है। दीदी, आप किसी बात करण लाग रहे हो? ये बात तो मेरे मन में भी कोन्या, ना मन्नै कोई काम तै दिक्कत। हमनै सै दिक्कत तेरे तै, चाल के बनू रहता है। खप्पर भरनी, दिमाग खराब कर रखा है, इतना तो खून पीगी म्हारा। माँ, मन्नै माफ कर दो, आज के पाछे इसी कोई गलती ना होवे। कितनी बार माफी मांगे, गलती कर देगी, माफ कर दो, माफ कर दो। या तो माँ नू चाहवे है कि मैं इस घर में ना बड़ूं। कोई ना माँ, मैं ही चली जाऊंगी आड़े तै। क्यों? तेरी बहू नै पसंद ए कोनी जब मैं। अच्छा, इसका घर है के यो? जितना हक इसका है ना, उसते घणा तेरा है, समझ गई? आज तो ये बात कह दी है, आगे तो बोल ना दिए। जै मेरे किमे हो जाता, इसका के बिगड़ता, या तो राजी और होती। अच्छा, इसका मतलब या ही रहोगी इस घर में? या तन्ने मारे ना, इसते पहले मैं इसने अधमरी कर दूंगी। और मार माँ। फिर काम तै मतलब रखा कर, ठीक है? म्हारे सामने जा रही है ना, तो देख लिए, खाल तार दूंगी कती ए। और नू ना सोचिए कि मैं इस घर में आ रही तो मैं करूंगी काम, सारा काम तू ही करेगी। हमने क्या नहीं करना है, मजे करने उरे बैठ के ने। हांडे जाओ दूसरे के उठती बैठती, अपना घर क्यां ना संभाले। इतने लखण तो इसकी माँ ने दिए कोनी। निर्भाग या मनहूस किते की। चल, बताऊं के, बोली ना, ठा इस बाल्टी ने। माँ। हाँ। घर ने भी संभाल लिए इब। ईब के हो गया? हो गया के, छोड़ के जावां, थारा सुहाण सै कोनी। अच्छा रे। हाँ। बहुत बढ़िया भाई, लुगाई की सिखाई मान के ने अर घर ने छोड़ के जाण लग गया तू। अरे तू बेटी की सिखाई मानगी रे, तम ए वा पीट दी रे, दोनों जणियां लाग की। पिटण के काम करे है वा, इब ताईं दो आंगली नहीं भिड़ाई थी उसके, समझ गया? अरे कोई बात कोनी माँ, वा पिटण के काम करे है ना, इब आगे तन्ने तो वा दिखा कोनी गी। भित्ता का सिर मारिए अर भित्ता न पीटिए, हम चाले। तो ठीक सै भाई, मन्ने भी इसी औलाद की चाहना ना है, ले जा अपनी ने। सही कहे है माँ, छोरी तो सार लिए। अरे चला जा ने तू, छोरी तो सार लिए, सार लूंगी। छोरी देख ना छोरा ले राख्या है, समझ गया? वे सेवा पाणी कर देंगे मेरी तो। सही है तो माँ, कोई दिक्कत कोनी म्हारे, उन्ने घर जमाई बसा ले, गाम में भी रुक्का पाटेगा। बेटा तो काढ दिया अर बटेऊ बसा लिया। तो आजकल होए नू ए रहा है, राख लूंगी घर जमाई भी। देख्या नी इसा, इब ताईं है ना बसा के बैठी थी मैं तो अपना, थम बसाण के काम ना कर रहे, निर्भागो। के कहो थे बाबू? भाई, वा नैना नू कह थी, तेरी सासू ज्यादा बीमार हो रही है, उन्हें संभाल लो भाई। आप ही क्यों संभाल लिया? अपना के मतलब बाबू, आज का दिन अपना घर में जो हो रहा है ना, वो सारा उसकी वजह तै हो रहा है। बेटा, मेरी बात समझ। संदीप, संदीप की बहू छोड़ के चले गए उसने, एकली उड़े पड़ी रहेगी। उनके गांव वाले, आस पड़ोसी आप ही ने गाळ देंगे। नू कहेंगे, एक छोरी थी, उसने भी कोन संभाली। बाबू, इन्हें लखणां जोगी है वा। मन्ने एक बात बता, जो तेरी आज बिरान माटी हो रही है, वा किसकी वजह तै? उसकी वजह तै। और जो उसने कर्म करे हैं ना, उनकी सजा उसने मिलेगी। बेटा, तू समझदा क्यां तै कोनी? सजा देणी आप ही कोनी, वो भगवान का काम है। Our new कहा करे, बटेऊ भी बेटा ए हो है, तो तेरा फर्ज बना है, उसते डॉक्टर के दिखा, सुथरा इलाज करा। बाबू, मेरे तो समझ तै बाहर सौदा यो, मेरा जी मानता कोनी। अरे मन्ने ये संस्कार दिए हैं के तेरे ते ही, जो वा करेगी वो ही ताम करोगे, हैं? जब नू कह दी उसका कोई कोनी, एकली खाट में सड़न लाग रही है, उसने जो भी करया, मेरा कोई उस बात का वो गिला शिकवा कोनी। बाबू, मेरे तो नू समझ में कोनी आंदी, तू किस माटी का बन रहा है। उसने अपना घर का नाश कर दिया और आप ही भी उसे गुण गाओ हो। एक बात बता मन्ने, मैं तेरा बाप हूँ, अक तू मेरा बाप सै? वो तो कुआं में पड़ेंगे, तू भी उन जिसा होगा के? ठीक सै बाबू, चल्या जाऊंगा। चल्या जाऊंगा नहीं, चल्या जा इब्बे। और सुथरा इलाज करा, किमे पीसे धेले की और जरूरत हो ना, मेरे धोरै फोन कर दिए, मैं लेके आ जाऊंगा। ठीक सै बाबू, बता दूंगा मैं। नू कहा करा, हारी बीमारी में अपने काम आया करे। ठीक सै? ठीक सै, करूँ मैं। और उसकी तो माँ सै। एक बात बता, जब मेरे थोड़ी सी भी तकलीफ हो जा, तेरा कितना दर्द हो है, कितना टेंशन में रहा है तू। नैना पे के बीतदी होगी। इन्हें लखणां जोगी बाबू अभी। बस, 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 बंद कर इस रामायण ने। एक बात बता बाबू, तू उसका बाप कोनी, जै वा माने तो? नू कहा करे, टेम घड़ी इसी चीज हो है, कह उसने समझा दे, इसका टेम आओगा, इसका भी अक्कल लाग जाएगी। इसका कोनी आओ बाबू। ठीक सै बेटा, घर नहीं जा घर भला, और गाम नहीं जा गाम। ठीक सै। ये सारे घरां की कहानी है, मैं गिला कोन करता इन बातां की। ठीक सै, मैं संभाल ल्यूं, हैं? संभाल। ध्यान राखियो आप भी, के बेरा मन्नै टाइम लग जा उड़ै। कोई दिक्कत कोनी, आड़े की टेंशन ए ना ले। मैं तो तेरे ताऊ कानी रोटी खा ल्यूंगा। वा नैना भी लेके जाणी पड़ेगी ना। हाँ, हाँ। ठीक सै तो बाबू। ठीक सै। चिंता ना करो माँ, मैं डॉक्टर धोरै गया था, रपिये जमा करवा दिए अर वो नू कहवै था, आज शाम नै 3 बजे आपका ऑपरेशन हो जाएगा, फिर आप जमा ठीक हो जाओगे। बेटा, हो तो थम दोनों थे, ना तो मैं तो मर ए गई थी। अर तन्नै जिसकी बयान बाटी कर राखी थी ना, उसने दिए हैं। अर मैं उरै भी बाबू नै भेज्या हूँ, मैं तो नाट गया था। मतलब बाबू नै रुपये दिए हैं? बेटा, सही कही है किसे नै, जो बढ़िया काम करया करै ना, भगवान उसे का साथ दिया करै। मन्नै देख, के नी करया उस बहू गैल, अर ऊपर तै तेरे तै भी गलत शिक्षा दी और उसकी सजा मैं भुगतण लाग रही हूँ। फिर या के बाळक थी, इसनै तो नहीं माननी थी तेरी बात, इसनै मेरे बाबू की इज्जत करनी थी। अरे या उसकी रोटी भी कोनी दिया करदी। बेटा, गलती इसकी कोनी, नू कह्या करै, सीख तो पत्थर नै भी पाड़ दे है। मन्नै इसतै ज्ञान इसा दिया, जब भी इसनै इसा काम करया है। अर मैं तो संदीप तै भी माफी मांगणा चाहूँ हूँ। मेरी एक ही औलाद, अर मन्नै वा ही ना सुहाई। संदीप तै नहीं माँ, तमन्ना तै भी। अर मेरी बात हो ली उनतै, वे आवै हैं, वे तो आपके ही हैं, पर आपनै कदे अपणे कोनी माने वे। बेटा, मन्नै अपणी गलती का एहसास है। भूल गई थी मैं, बुढ़ापा में बेटा बहू काम आया करै। क्यों? क्योंकि बेटी तो पराई होवै है, उसनै अपणा घर देखणा होवै है। आच्छी बात है, वे आवै हैं, मन्नै बहुत खुशी है। इब उन्नै बहुत बढ़िया तरियां राखूंगी मैं। शायद भगवान नै मेरे तै जिंदगी नुए दी है, ताकि बहू बेटा तै अपणी सेवा करवा सकूं अर उन्नै अपणे परिवार में मिला सकूं। माँ, मैं भी प्यार तै रहूंगी, कदे बाबू नै दुखी ना करूं स्याणा। तीनों जणे आच्छी तरह रहवांगे अपणे घर में अर उनकी हमेशा इज्जत करूंगी। मन्नै उनकी कदे इज्जत ना करी। हाथ ना जोड़े, जै तेरे इब भी समझ में आगी ना, तो ठीक सै। इब बाबू का ध्यान राखिए, कोई कमी नहीं होनी चाहिए उसनै। हाँ। हाँ बेटा, अर इसकी ओर तै मैं भी माफी मांगू आप तै। ना ना माँ, कोई बात कोनी, हो जाया करै। माँ। संदीप। आराम तै।